बेटी रेखा, ए बेटी, रुक जा। ए न्यू कोनी भाज्या करै सुसरा तेरा, लोग के कहेंगे। इब वो भाज गया ना, इब तेरा तो मार तो। ना बेटी, मेरा क्या मारेगी? बेटी, बेटी। तन्नै शर्म नहीं आई? मैं कोन जाणै के उसके पाछै लाग रही हूँ। जो था जाए तो बढ़िया ढाळ जांगड़ू है उसनै। इब उसका छो किसके ऊपर तारूं? ए बेटी, उसनै जाण दे। अर जो तन्नै मारणा है इसनै, तो मन्नै घर नै चाल के मार लिए बेटी, गाल में ना मार। तम तो न्यू सोचो इस ढूंढ कै आग लाग जा, पर मैं लाण कोन्या दूं। ऊपर तो पड़ा है के यो, हैं? ए बेटी, हाथ जुड़वा ले, पैर पकड़वा ले। हट ले नै। गली में जात ना तार। गली में जात ना तार, करण लाग रही एक्टिंग, खड़ी हो। बेशरम लुगाई, बीच में ले बाजा। आज तो बच गई, ना तो मर गई थी जमा। हड्डी पांसली एक बना दे, खप्पर भरणी। ओहो, मजा सा आ गया। इस बहू को तो अच्छी सत्ता हाथ में आई, बीड़ी छुटवा दी। बाबू, बाहर नै आ जा। बाबू, या तेरी चिमनी बाहर आण लाग रही है। के टाइम पास करण लाग रहा भीतर बैठ के नै? न्यू हाथ मारी काम कोन चालै, बाहर तो आणा पड़ेगा। अरे तो कुंडी तो खोल दे। बाबू, कैदी नै जेल में क्यां तै ले जाया करैं हैं? अरे चाला हो गया, बाबू सूं, कैदी थोड़ा सूं। तो मेरै काबू आ गया इब। मेरी बात सुण ले, वो म्हारे साले जो 60,000 रुपया रहे ना, उनमें तै 15,000 रुपये मन्नै दे। अरे कुंडी तो खोल दे, बाहर लिकड़ूंगा जिद्दे बात करूंगा तेरे तै। ना बाबू ना, पहला हाँ भर पीस्यां की, जिद्दे कुंडी खुलेगी, जै तू नुक्का नु लिकड़ गया ना बिना हाँ भरे, बात बणै ही नहीं कोनी फेर। अरे तो दे दूंगा पीसे तेरे के अच्छे से, बाहर तो काढ मन्नै। हाँ, आजा। पर तू न्यू बता, तू लैटरिन भी कोई रोकण की जगह हो सै के? तन्नै न्यू बेरा कितनी बांस आवै सै भीतर। अच्छा, लैटरिन में बैठा है, बिना पीसे कोन डटै, कोन दूं, के करेगा? कोन देवै? कोन दूं। ठीक सै तो फिर पट्टा पर चढ़ना तैयार हो जा। इब के करेगा? मन्नै बेरा है, व्यापारी रुपये दे गया, अर वो रुपये तन्नै 15 दिन खातर ब्याज नै दे दिए, अर घरां के झूठ बोल दी, अक अगला कै किम्मे न किम्मे दिक्कत होगी, 15-20 दिन लेट आओगे, ब्याज रुपये दे जाएगा अगला, हैं? अरे तो 15-20 दिन का ब्याज कमा ल्याएं, कोई दिन कोई खर्चा चल जाएगा तो। मैं चलवाऊंगा, इब जाऊं हूं, देख। अरे दे दूंगा, तू मन्नै बेरा है जाके तेरी माँ आगे पोऊंगा, क्यों जूत बजवावै सै मेरा? अर वो नै बेरा पट गया तो जमा ए रासे हो जाएंगे। मन्नै 15,000 रुपया फोन लेणा बाबू, देख, अर मन्नै रुपये मिलणे नहीं है। क्यों? वा भाभी इसी कलियारी है, वा सर पर चढ़ी रहे, एक रुपया हिसाब ले है, बात नहीं बणन दी, यो मौका सही था है। एक बात है भाई, तू तो हाइट तै भी लंबी डंग भरै सै, 5 तै 15 पै गया इसा तावळा। 5 की कद गई थी मन्नै? भीतर 5 के रुक्के मारै था, मैं लैटरिन में था जिदे। कोई बात कोनी बाबू, जिब तेरा दिमाग धुम्मा में टून हो रहा था, धुम्मा तै बाहर आया है ना, तो ये पूरे सुण गए, ठीक है ना? 15,000 घंटे में दे दिए मन्नै, कित्ते तै ल्या चाहे। न्यू तो सुणी थी, काणा लंगड़ा का एक रग फालतू हो सै, ये साला चूंदिए का दो रग फालतू सैं। ए चंपा, ए खप्पर भरणी क्यों नाश करण लाग रही है, क्यों पाड़ दिया तन्नै यो? फेर मेरा कुर्ता मैं पाड़ण आली, तू कौन है? तेरा तो खसम भी हो ना, भी पाड़ दे बीच में तै। घणी बकवास ना मारै, लिमिट में रह के बात करया करै। मैं तो ढंग तै बात कर ल्यूं, जब तम सुथरा ढाल के काम करो तो। इसा मन्नै के कर दिया जो मेरे सिर हो रही तू? हाय बेटी, एक बात बताऊं, तो किसे नै ना बख्शदी, नींद तो तन्नै गली में जुलूस काढ दिया। अरे घर नै आंदी है, इसके सिर पर चढ़ गई, तेरा सिर कोन दुखदा? चुप हो जिए, उड़ै गाल में छोड़ दी होगी मन्नै तू, इब तेरा जांगड़ सा तार दूंगी। के बात है, ओड़ै के कर गया ये या माँ? या माँ किमे करके आई अक नहीं, उसनै तो छोड़, तू के करण लाग रही है, उसका हिसाब दे मन्नै। अच्छा, मेरे काम का मैं तन्नै हिसाब क्यों दूंगी बेबे? मेरा काम मैं करूंगी, तेरा काम तू करै। सागी देणा पड़ेगा, इस घर की बड्डी सूं अर सारा हिसाब किताब मेरे हाथ में, मन्नै बेरा यो घर क्यूकर चालेगा। तेरे तै बड्डी एक और बैठी सै। गू खाण का भी कोनी बेरा इसनै। हाँ, वो भी तू ए खुवाणा सिखावै इसनै। चुप रह, घणी फालतू नहीं ना, मैं न्यू कहूं बमीरा खोल दूंगी, किसे का छो अर किसे पे उतर जाएगा। हाँ, तू मेरै हाथ लगा के दिखा नी, इतना बताऊं। बराबर नहीं है, बराबर रे, ठीक सै नी? हाँ? समझा ले, ना, ना। समझा ले। यो नहीं, बता दे। बता दे। क्यों? क्यों तो बेल बना तू इसकी? तन्नै तो एक दिन मैं सुथरा ढाल समझाऊंगी एकले में। हाँ, देख लूंगी मैं। आप तो हल्की ना लगा लिए, मेरे सासू आली ना बीच में तो पाड़ दूंगी ऊपर बैठ के ना। बेटी, इसकै आगै इतनी ना बोल्या करै, इसकै धोरै घर की चाबी, अर तेरा आदमी सै जमींदार, अर इसकै लाग रह्या सरकारी, तो पीसा की दाम में तो रहना पड़ेगा आप ही ने। ताम रहंदे होगे, मैं कोनी रहूं। मैं तो इसकी इतनी शर्म करूं कि मेरे मामा की छोरी है और मेरे तै बड्डी है। बेटी, राड़ ने घणी नी जगाया करे, बुझाण की कोशिश करया करे। और मैं तन्ने कहूं, एक काम कर ले, एक घूंट चा की बना ले। फिर इतनी आराम तै क्यों बोल रहा है? एक घूंट क्यों, दो कप बना दूंगी मैं तो, सारे पी लियो जी। इतनी क्यों तो धुंधाले सै? तेरे तै कही इतनी बात करे ना। जा, बना। ओहो, देखी नी, सब दिन डरदी मुत्ते जाएगी। मुतना पड़े सै, तन्ने कोनी बेरा, 13 ताली सै, सारे ने बिल में काट देगी। अर यो लठ लकोया हूँ, ना तो बुड्ढे की फेर स्यात आओगी। जचे तो सारी हैं, फिर बटना में स्वाद नहीं आया। स्वाद लेण नै इनमें तै खोआ कोनी लिकड़ै। क्यों दाब दाब देखण लाग रह्या सै? सही जचे सै इनतै तै। वा पर्ची दे सामान आली, जिस तै ये पूरा कमरा तैयार होया सै। पर्ची क्यां की? के पता हवन का सामान लेके आणा था। रे मूर्ख इंसान, तन्ने कितने रुपयां ती पाणी प्या दिया, उनकी पर्ची दे दे। अरे यार, पर्ची का के करना था मन्ने? अगला नू बतांदा गया, इतने इतने, मैं उतने उतने पे करता गया। बावली बूच, पर पर्ची तो उनने दी होगी। मन्ने कोनी बनवाई पर्ची। क्यां तै कोनी बनवाई? मन्ने के करना है कागज इकट्ठे करके? कागज मन्ने तो करना है, मन्ने तो एक एक रुपया का हिसाब रखना है। अरे यार, मैं गलत करके आया हूँ के? तू तो मेरे ऊपर नू लाठी लेके चढ़ रही है, तो बता यार। इतना दिमाग तेरा में सै कोन्या, तू सारे काम सही कर दे, मन्ने ये देखना पड़ेगा हिसाब किताब तो। ना ना, एक एक रुपया नू गिण गिण के लेके आया हूँ मैं। गिण गिण के देके आया है ना, तो दे तनख्वाह का हिसाब। 3 महीने की तनख्वाह खाते में कोन्या। वो अटवा दिया खाता मन्ने उसमें तै, सैलरी अकाउंट में तै। क्यों, इब किसका खाता जुड़वा दिया? अरे किसका के, बाहर का जुड़वाऊंगा? नया खाता खुलवाया पीएनबी में और वो जुड़वा दिया मन्ने। घणा तेज माणस है तू तो। मैं भी न्यू जाणू, वो तेरा भाई काम क्यां ती कोनी लागदा, सारे रुपये उसती दे तू कढ़वा के, तन्ने शर्म नहीं आती? ऐ इतना तेज बणन की किसने कही है तेरे ती? बेबात के है ना, झूठे छड़े ना मारे। क्यां तै? हाँ, मन्ने कोनी दिया 1 रुपया भी उसती। क्यां तै कोनी दिया तन्ने रुपया? फिर तन्ने खाता बदलवाने की जरूरत है के पड़गी? अरे वो तो हमने फैमिली आईडी में चढ़वा रखा है, यो पीला कार्ड सै ना, यो भी कट जाएगा। रहण दे, घणा एडवांस मत ना चाले, सारी जाणू तेरी चालाकियां नै। अर चश्मा ल्या, मेरे तै दे चश्मा। अच्छा, 1200 रुपये इस पर ला के आया है, क्यां तै ला के आया है? किसने जरूरत थी? अरे नजर का है यो। अबे नजर का है तो मेरी नजर भी कमजोर हो रही है। कंप्यूटर पर काम करना पड़ै है, मन्ने आंखें फूट जाएंगी मेरी, दे दे मन्ने। रहण दे, मन्ने भी सारी हाण निगरानी रखनी पड़े, हिसाब किताब पर, किते गड़बड़ होगी तो। बावली बूच माणस तू। बेरा नी फूट रांड कड़े पल्ले पड़गी भाई। देख भी माँ, शाम सवेरे आला गोबर गेर आऊं, दोपहर आला मेरे तै कोनी चालदा, कितनी दूर पड़ जे है। लेके फुहारा नाली में बहा दियो नी। बेटी, या ये गलती ना कर दिए, ना कच्चे नै चाब जाएगी। तन्ने बेरा कोनी के उसका कसायण का? के बात, सारी लुगाइयां न्यू ए नी करे, कौन गेर के आवे है? या तो मैं गेर आऊं सवेरे शाम आला। यो गोबर आप ही ने खाणा पड़ जाएगा, जो उसने बेरा पाट गया तो। या तो आच्छी गुंडागर्दी होई, हाँ? गुंडागर्दी सै के या? यो कित जागा बह के? जोहड़ में, और जोहड़ में तै आप ही ने काढणा पड़ेगा। हाय माँ। हाँ। कित हांडै था टकणे भिड़ांदा? बकवास ना करया कर मेरी गेल्या। न्यू था, तेरे आले में रुपये लिए के लाडो योजना आले? अरे को रुपया आए ना भाई, रुपया आ जाएंगे तो मेरे तो कड़े पल्ले पड़ेंगे। वो फण बिठाई बैठी रे घर ने, मारी मुंडी। उसने बताने के जरूरी है, कह दिए इब काले कोनी आए। के बात है, कै दिन दब के जीवेगा? तन्ने तो पड़ रही आदत, मेरे तै कोनी जिए जावै न्यू। अरे दब के कौन रहवै सै, बढ़िया काम चल रहा सै, 60-70 हजार रुपये महीना तै आण लाग रे, उछली जाएगी बा, के दिक्कत सै? अरे भाई, के मिला सै वो नौकरी लाग रहा है तो दब दब के जीवां सां, आड़ै ममीरा काढ के गेर राख्या सै। अर जब नौकरी लाग रहा हुंदा ना, तो आज ना रुतबा बना चाहिए तेरे पे। अर मैं भी जब बुड्ढा लाग रहा हुंदा तो इब आड़ै वाए बात, कूणा मुंह कुस कुस के सांस लेवां, टूक मिलेगा कि ना मिलेगा। वाए बात तो इसने बेरा कोनी, किते नौकरी लाग जांदा, क्यों फोड़े मेरे भी कर्म गेले। सारे नौकरी थोड़ी लाग्या करे हैं। या बात मैं तेरे ती बूझूं, तू हांड्या करती काख में बैग टांगी, तू लाग गई। हाँ, लाग जांदी मैं तो। मेरे बाप ने रांद काढ दी उरे, गोबर गेरना पड़ गया, पढ़ाई तो कोनी कर सकदी। और तेरे लागेंगे बालक नौकरी, तू सपने लेने छोड़ दे। बालक भी जद लागेंगे, जब लक्षण थारे ठीक होगे, नी वे भी न्यूए हांडेंगे गू खांदे। बालक गू क्यों खावेंगे? 5 किल्ले तो टक सिर बरगे, गेहूं भतेरी हो हैं। 5 किल्ले सै उड़ै सै, अपणे धोरै कोनी आवें दाणे, आपां नै तो गू ए खाणा पड़ेगा। एक बात बताऊं माँ, जमींदारा करूं मैं, अर गेहूं का ठेका मेरे अंडर में सै। अरे रहण दे। जमा खुशखबरी की बात। के हो गया बाबू? पेंशन बनानी है रे गाम में। अच्छा। और मैं तो 62 साल का हूँ हो गया, मैं तो मेरे कागज जमा करवाऊंगा। तो फिर न्यू कर लिए, गेल गेल मेरे भी कागज जमा करवा दिए और 2 साल बढ़वा दिए, कम रह रही सै बे। फिर के फायदा है, थारे हाथ में तो एक एक रुपया न्यूए खोसेगी वा। मैं तो दूं कोनी मेरे। रहण दे बाबू, बीड़ियां के टोटके तो ठा ठा के तू न्यूए पिए जावे, देऊं क्यों नी, देख्या नी इसा। माँ, बढ़िया काम बणन लाग्या है, लिकड़ दे तौली गेल, कागज पकड़ा दे जाके। अर तू के मेरा मुंह कान देखे, लाग जा काम तू भी। मुंह देखणे की बात कोनी, वो तेरे आले कागज भी दिखा देंदी फिर। वो लाडो योजना आले सब, सारी लुगाइयां का आण लागे, तेरे भी आ जे रे। मने कोनी जरूरत, ना मने ल्याणे, ल्यावांगे नी तो उसे ने देओगे ताम, कोनी देंदी मैं। या सरकार भी सुसरी नकली बण रही है, मरे सुसरा नकल है कोनी, इन रांड रांडां ने लाग रहे हो सर पै बैठाण। अरे म्हारी भी इज्जत करो किमे। हाँ। बता, या कलियारी मानती कोनी, मैं ले लेंदा जे मेरे ती हक मिलता तो। रांड का गुलाम तो तू हो रहा है, वो भी मेरा नहीं उसका। मैं मारूंगा थोबड़ी पे, कदे घणी स्याणी बनी तूने। क्यों, के गलत कह दिया? साची बात कहवे नी, न्यू डाका लग गया करे। बुड्ढा ने 3200 रुपये तनख्वाह मिलेगी, और बुड्ढी भी ले आओगी, तू भी ले भी ना, 2100 रुपये चाल है। तो मैं बुड्ढी होगी के? अरे लाडो योजना वाली बात करूँ हूँ। आज रे बे, इन बसां ने तो दुखी कर दिए कती। फेर लिया इसने, परसों तो या गई थी, फेर बोहड़ के ठवा लिया इसका बैग। भाभी, ओड़ा खड़्या जूत बाजण लाग रहा था, न्यू क्यूकर छोड़ गया हूँ। जच ली मेरा, कौन है इसका ढूंढ बसण दो, लाओगे आग। आग क्यों लगाऊंगी भाभी, मेरा घर है, मेरा जी करेगा उस टाइम आऊंगी मैं। चुप रह, जिस दिन तू ब्याह दी थी ना, उस दिन तो तेरा घर कोन था यो, उस दिन तो तेरा घर आगला था। यो भी मेरा ही घर है। यो तेरे भाई का सै, घणी मत बोले। भाई किसका है? दिखा थप्पड़। क्या थप्पड़ दिखाओ सै? थप्पड़ भी नहीं दिखाऊं, ले अर बैग ठा के आ जा, के बात है? तू बेबे जामी जणी थी उरे। पर जामी जणी थी तो के मतलब हो गया? ब्याह दी थी आदि, अपना घर बसाओ सुथरा ढाली बे। अक आड़े छापा रहेगा तीसरा दिन। तो तै भी तो जा तेरे घर ने। मैं तो किते ना जांदी न्यू, तीसरा दिन बैग ठा ठा के, मैं तो 1.5 साल में एक बै गई थी। माँ, के आ जा। मैं न्यू कहूँ समझा ले अपनी माँ ने ना, अच्छी बात नहीं रहेगी। मैं बकाई दूंगी सब क्याहें बाहर। तन्ने किम्मे ज्ञान कोनी भाभी। अच्छा, मन्ने ज्ञान कोनी, तमने सारा ज्ञान सै। तू घर की चौधर तो करण लागी, फिर तू आना जाना ही बंद करेगी। आना जाना बंद कोन्या करूं, पर मैं न्यू गलत भी कोन्या होण दूं, ठीक सै? इब बटेऊ क्या सोचेगा, अक ले जा इन्हें बैठा ले हैं, किमे काम धाम ना करती तो सिखा ले अपनी ने। एक बात बताऊं तने, काम धाम क्यां तै कोन करणा आंदा, सब किमे करा हमारी बाण है। तो क्या लड़ाई मचा है? अरे बेवड़ा है सुसरा। बेवड़ा क्यां में है? लुगाई के गम में पिया करा माणस दारू, ठीक सै? इससे की किते न किते गलती रही होगी ना, कोई ना पीवा न्यू। इस ढूंढ में रहण आले सारे सदस्यां का तन्ने नासां में डंडा दे रख्या, हम तो कदे नी बीड़ी पींदे। जब मैं थारा सारयां का नासां में डंडा देऊं है ना, तो किते ना इतना बोलो है तम। मन्ने ये ढील छोड़ राखी है, ज्यादा थारी इतनी जुबान लाग रही सै। तेरा गैल कुण माथा मारा है, चाह पीऊंगा मैं तो। चाह पियोगा, चाह का और ला दे आग। बेशर्मां ने शर्म कोनी आंदी। तन्नू, मैं तो न्यू कहण लाग रही बेटी, जै तेरी ओड़ ना बनती ना, दारू पीवे सै, मारपीट करे सै, तलाक करवा दूंगी अर मेरी बेटी ने हटके ब्याह दूंगी। इसी बूढ़ी ना हो रही, इबे तो तन्ने साड़ी भी ना लपेटनी आती। वो ए कहूँ माँ, मन्ने के तीसरे दिन झोला ठा के आण का शौक है? देख, के उल्टी पट्टी पढ़ाओ सै छोरी ने। तू न्यू बता, तेरी पहली घर में चाले सै, ई छोरी ने और आड़े बिठा दिए, पर बहू मारेगी तेरा नासां पर। ठीक बात कहवा बाबू तू, माँ का तो दिमाग खराब हो रहा है, घरां किस तरह बिठा लेगी इसने? आए चंपा, इसा सूखा सूखा मुंह बात करण लाग रही। थारे खसम थमने राजी राखे सै, अर मेरी बेटी ने तो मार के थप्पड़ आधी रात ने बाहर काढ दे सै। इसने बेरा सै रात क्यूकर कटे सै। के बढ़िया विचार सै। पर लड़ाई झगड़े हर घर में हो सै, न्यू थोड़ी सै, छोटी छोटी बातां पर घर उजाड़ ले। और उसका मामा तै बात हुई थी मेरी, पूरी गारंटी ली सै वो। तीन बार आ लिया जिब गारंटी की जा रही थी, सुत्या जागा था के जिबे? हाय माँ, इसने घरां बिठा के दूसर ब्याह होगी, वो इस तरह कम्मा मिल गया, फिर क्या करेगी तू? ब्याह ही जाएगी इसने बार बार। हाँ, तन्ने बेरा सै, तन्ने तो सपना में पतड़ा देख लिया दिखा है, आगत का बेरा पाट गया। तो ठीक कहूँ माँ, ठोर ठिकाना एक ही जगह ठीक होया करे। ए मन्ने बेरा सै, अर बेटी तै बाहर दिमाग कोई ना जाण सकती, ठीक सै ना, जामण आली हूँ इसकी। ठीक बात कही, हम तो किसे की बेटी ए कोनी, न्यू ए आगी धरती पे। ए कहण दे इसने, मन्ने बेरा सै इसका। तू तेरे विचार धर के राजी हो ले, चालणी आखिरी में उस बहू की सै। बाबू, तन्ने भी ना सुहाती के मैं? सुहाण आली कौन सी बात सै बेटी? आपकी बेटी का घर उजाड़ के राजी कौन हो सै? बाबू, मैं रहूं ओड़े, मन्ने बेरा है मेरे ऊपर के विपदा पड़ रही है। बेटी, जिसका लागे ना, वो ही सेके। इसने तो गिटण ने तो रोट पा ज्या और ऊपर ते बीड़ी पा ज्या पीण ने। अरे मरवा ना कूणी, तै तो इस्ती सी कर दी। उस बहू ने देखी चौधर है, और कद पूड़े ल्या के देस तू। चुग चुग की तो बीड़ी पीणी पड़े सै, बुझा बुझा की दो दो दिन काम चलाऊं एक एक बीड़ी। तू सै इन कर्मां जोगा, ठीक सै, कम ना सै। मेरे कर्म तो उस दिन फूट गए थे जिस दिन तू आ गई थी। मन्ने तो तेरे सुधार दिया के ना, समझ गया? ढकणा में चून घाली हांडा था, भिखारी बण्या। ईब तो के बेरा झोली में घाली हांडू ना चून ने। बेरा कोनी, माथा मारण की जरूरत कोनी, जितना कहा जानो उतना कर ले। ओड़े तो मेरी बोलण की हिम्मत सै कोनी, फिर आड़े कसर छोड़ूं कोनी। हाँ। चाले। खुशबू खा के बोल के दिखाइए, मेरा क्यों? जबान निकले तेरी। बहू थानेदारणी सै। ये छोटी मोटी, इब आओगी, देखिए। आंख्यां ना ना काढे। तेरा फोन सा भाई देगी, आंख्यां ना काढे। अंडे ही पुणा लोग दी। ले। के करूं? 220 रुपये हैं। मन्ने के जरूरत है, मन्ने तो कोन मांगे रुपये। ब्यूटी पार्लर में जा आइए। क्यों? आज तू मन्ने ब्यूटी पार्लर में क्यों भेजे है? 200 रुपये तो सूट सिमाई आली ने दे आइए, कई दिन होगे तन्ने जूत बजांदी ने, अर 20 रुपया की ये मूछ पड़वा आइए, घणी भूंडी लागे सै। क्यों? मैं क्यों पड़वा के आऊं मूछ? अजे मैं तन्ने कहण लाग ज्यूं, इस माथे पर बाल उगवा ले, उग जाएंगे तेरे? बकवास करण की तो जरूरत कोनी है, जो काम नहीं हो सकता उसका जिक्रा माड़ा। तो ये बाल कुकर जामेंगे? तो तन्ने भी बकवास करण की जरूरत कोनी। जब तन्ने न्यू बेरा मैं कोनी पड़वांदी, तो के जरूरत है जिक्र करण की? इतनी तो बड्डी भी ना दिखदी। अरे बीरबानी का मूछ तो भूंडी लाग्या करे हैं। क्यों? काम करती भूंडी कोना लागे बीरबानी? फलाना काम कर ले, धिकड़ा कर ले, जब तो न्यू कोन सोचा मर्द माणस कर लेंगे। काम करे के यार आंड तू, सारा काम तो मैं करूँ हूँ। बकवास नहीं कर देगा, मेरा माथा पहले खराब है, छेड़ नहीं देगा मन्ने बेमतलब है। या तो सरकार की याद आ रही है, उनने यो कानून बना दिया, लुगाइयां ने पहला बोलने का हक सै। नहीं ना तेरा मार मार डंडे के, तेरे हाड भी तोड़ू, रोड पहले में जाके बोलू रे। अच्छा, तेरी माँ का हाथ लगा के देख नी, तन्ने बेरा पट जे। फिर तू है मेरी माँ सै तो फिर सेहरा बांध के मैं थारे के ल्याण गया था, मेरा बाबू ने जाणा था फिर तो। छोटी माँ हूँ तेरी मैं, आई समझ में? न्यू के करे तो? ले रुपये, नींद कोनी लेती मैं, मेरा सूट चक ले आइए, उसने रुपये दे के ना। अच्छा, मैं तो को जाऊं ना। क्यों कोनी जावे? रो कमाल की बात करे, इन हाथां ने कसी कसोले ठाए हैं, लठ गंडासे ठाए हैं, इब ये हाथ पता सूट सलवार ठांदे हांडेंगे। ये तो गोबर गेरदे भी दिखा दूंगी, लुगाइयां की सलवार धोंदे भी दिखा दूंगी हाथ। ये तो करड़ा नाश होगा फिर तो। करड़ा नाश होगा। बेरा नी के के काम करना पड़ जाए घर में, जब लुगाई बीमार हो, या तो मैं भागां आली आ रही हूँ, तेरे तै कोई काम कोन करवांदी। एक बात बताऊंगा तन्ने, आज जे राजी सलाम तेरे तै बात करने की सोची थी मन्ने, लेकिन आज जे तन्ने जेली ठा ली। मन्ने तू दुश्मन बरगा दिखे, श्याम सवेरे सब दिन मुंह माथा देखना पड़े, कोई काम कोन ठा सकदा? मन्ने काम धंधा करने की कोई जरूरत कोनी है, ठीक है? मेरा भाई तो करे है नौकरी, अर मन्ने संभालना खेत। हाँ, मेरी सारी जिंदगी गुलामी में चली जाओगी, काम कर कर के ना, वा चौधर के फार्म भरे जाएगी। के चौधर के फार्म भर दिया यार, ढूंढ अपना, रहण आले आपां। तो काम तो वाए बतावे है, फलाना काम कर लियो, धिकड़ा कर लियो, क्यों? नौकर हम इस घर के, वा चौधरण ना घणी। कोई बात कोन्या, कोई चौधरी कोन्या। कमावे नी तो आप खातर कमावे, और तू भी खुद खातर कमावे, सारा घर का खातर नी। खेत में अनाज तू पैदा करे और सबका पेट भरे, वो किसे ने कोनी दिखदा। सब ने दिखा है, लेकिन अपनी अपनी सोच का फर्क सै। ये सोच ना ठीक कर लो, सारा सौदा ठीक हो जाएगा। तू सुधरे कोनी ना, तेरे अक्कल लागे। जिस दिन तेरा मुंह पे थपेड़ लागेगी नी, जद मानेगा तू। बेशरम। मेरे मुंह पे कौन मारेगा? तेरा बाप है? मेरा बाप क्यों मारेगा? मेरा बाप लग नहीं चल जाएगा, तेरी भाभी रांड मारेगी गिने ही दिना में। भाई, बहू तो के हैगी, थानेदार हैगी ये तो। दिन में तारे दिखा रखे रांडां ने। सीळा पाणी पड़्या है, यो एक बिटोड़ा फूक दिया तमने गोस्यां का, यो ताता पाणी के नीचे आग कोन लाई जांदी। तू पाथ के आवे के? मैं पाथण आली, मैं फूकण आली, बता के करेगी? धर ले तू। तू तो बोले मत ना, ना डेकचा आया होगा सर में, भोभरा खोल दूंगी सुसरी का। तन्ने तो सदा ही ये काम करे, बोले ही ना तू तो। तो इतने भुंडे मार दूंगी, ठीक सै? देखिए ना, इसी बना दूंगी तंदुरानी, बाण सै छोटी छोटी की ढाल रह ले। मैं तो छोटी की ढाल ही रहूं, फिर तू कदर कराना कोनी जानदी। अच्छा, बड्डी सै, कामदारी तरे। ते क्यूकर लागी कुत्ते बिल्ली की ढाल चाटण? हाँ रे। ला, ये कागज धर दिए संभाल के। क्या के है भाई ये? यो तेरा और मेरे बाबू का बीमा करवाया है। तो इसकी क्या जरूरत थी भाई? कितने का करवा दिया? ये हर तीसरे महीने 6000 रुपये भरने हैं। कड़ तै भरेगा रे? अरे मैं नौकरी लाग रहा, पागल है। शर्म कोनी आंदी तन्ने? नौकरी लाग रही, तेरे बालकां का कोई भविष्य नहीं है। तन्ने कोन बेरा? मेरी बात सुन ले, मन्ने सारी बातां का बेरा सै। जो घर में साझे के रुपया है ना, उन तै भर लिए, कते नहीं नाटती। तेरी तनख्वाह में तो 1 रुपया नहीं देने दूंगी। अरे तू मन्ने मत बतावे, मन्ने के करना है। के बात है? शांति राख लिया कर एक तो। इसके माँ बाबू कोनी है? चुप रह, माँ बाबू थारे भी है, एकले इसके कोनी। तो नौकरी लाग रहे हो, म्हारले तो खेती करे। तो नौकरी लाग रहा, चूट के खा लो इसने। मेरी बात सुन, ईब तो यो हो गया। न्यू क्यूकर हो गया? न्यू क्यूकर करया तन्ने मेरे तै बिना बूझी? अरे जरूरी कोनी होंदे सारे काम लुगाई तै बूझ के करे आदमी। मेरे तै बूझ के तन्ने करने पड़ेंगे। तन्ने इतना बड़ा फैसला ले क्यूकर लिया? ले लिया। न्यू क्यूकर ले लिया? बस मेरा जी करया, मैंने ले लिया। तेरा जी तो कुआं पड़न कोन करया। ना मैं तो तन्ने धक्का दे सकूं हूँ, इब तू बात ना आड़े मोक दे। घणा फालतू नहीं बोल जागा ना, जाणे है तू मन्ने? खूब अच्छी ढाल जानू तन्ने तो मैं, बड्डी आला खानदान की सै तू, ना किसे की कही बात समझदी, ना किसे के इशारे। भाई, मन्ने बेरा सै, हम क्यों दांदा चढ़ा रखे सां? अर क्यों बलि का बकरे बना रखे हम? कोई बात कोनी माँ, तू कर ले तेरा काम। के काम कर ले? मेरे ती इस बात की डेफिनेशन दे के जा, तने यो काम करया तो करया क्यों? जरूरी कोनी होंदा सारी डेफिनेशन तने उसे टाइम पर चाहिए हो है। मन्ने कोई तो बात एकलम बैठ के भी करण की हो है। तो मैं देख ली हूँ ना, बता मेरे ते। पूरे घेर में ही बात करेगी? आड़े करूंगी। मूर्ख में तो कमी कोनी, अर तने सुणनी है ना तो सुण। तू अपनी सत्ता चलाण की जरूर सोचे है, पर तने नू बेरा है के सत्ता के गेला कौन कौन चाहिएगा? कोई अपने नीचे काम करणिया भी होना चाहिए, जिसने आपां नू हुक्म दे के नू बोल सकां कि यो काम कर लियो। तू ये दो कक्खे पढ़ के अर बाहर नौकरी करण लाग्या तो तू नू सोचे है अक मन्ने ये सब क्याहें का ज्ञान सै। मन्ने बावली बूच मत ना बनाओ, ठीक सै? मैं शुरू दिन तै सत्ता करती आ रही हूँ, अपने घर में भी मेरी ए चौधर चाल्या करती। एक बात बताऊं, जो ये बीमे के रपिये हैं ना, ये मर जाएंगे जब, दोनों भाई हम बटेंगे और भरेगा तू एकला। क्यों सर में दर्द करे है? आपां 5000 रुपये लगावांगे ना, तो 10,000 गिणवाण जोगे हो जाएंगे। यो मीठा लालच है, मीठा लालच है। हाँ, के? मन्ने घणी सी स्याणपत दिखाणे की जरूरत ना है। मन्ने बेरा है तन्ने धेला भर का ज्ञान कोन्या। यो सारा ज्ञान तेरे में भी बड़ रहा है मेरे ख्याल तै। बकवास लग रही हो। तू खुद तो डूबेगा अर गेल्यां मन्ने लेकर डूबेगा। मैं तन्ने डूबण तै बचाण लाग रहा हूँ, ओ बावली बूच है, तेरे कद बुद्धि में बड़ेगी या बात है? मैं बावली बूच कोन्या, पर बावली बूच बना दी तन्ने मैं। ठीक है, सारा हिसाब किताब तेरा मैं देखूंगी सुथरा ढाल। तू किम्मे कोन देखेगी, तू मन्ने बेरा है, वो काम कर देगी धोबी का कुत्ता, ना घर का ना घाट का। गुट्ठी, या किसकी है? है तो सुथरी है, पहर लो। अरे भाई, ये तो किमे ही टाट नै पिल्ले पड़े सैं खोरे तो। अरे माँ, 10 साल तो कोठड़ा रह लिया खेत में, इब ये घर नै ल्याए सां बग्गी में घाल के नै, तो इब ये पलड़ी ईंट थोड़ी रहूंगी। तो ये तो पाकी सै दाऊ, देखिए। वो निम्मा की ईंट सै। हाँ तो फेर मिला ही कोनी ये तो। मैं तो न्यू कहूँ नया मकान घाल ल्यो नी, के जरूरत है? अरे ढूंढ की कड़ तै तैयारी करे तू, यो चुबारा बन जाण दे, यो है बतेरा, नहीं तो कुआं का इसके नीचे दब के मरांगे, सारी कड़ी लटक रही नीचे। थारी कमी में लटक रही सै, जद बढ़िया कड़ी चढ़ा देंदे तो आज या नौबत कोनी आवे रे। आई समझ में? बेबे, चिण्या नै जिब बढ़िया ए कड़ी लगाई थी, पाछै दीमक लाग जाए तो म्हारे बस का सै? फिर माँ के बात होगी, दोबारा चिण ले इसने, मन्ने भी तोता बंधाई मिल जाएगी। और पिछली बार तो बुआ लेगी थी। बेबे, जिब तो तेरे बाप नै चिण्या था तो बुआ का हक बण्या था। तो ठीक सै, मेरा हक बना। अर रही बात इब तेरे हक पे, तेरे हक पे तो पहले डंडे बाजण लाग रहे सैं। मन्ने ना लगता यो हक मिलेंगे अक ना मिलेंगे। यो तो करड़ा काम है क्या? मुकदमा हो रहा भाई। गांव बसाए कोनी, मंगता नै पहलां तैयारी कर ली। तो करेंगे। आ बेबे, किमे नीम नाम धर लेण दे इस चुबारा की। ठीक सै भाई, तू भी उसकी बोल बोल है, मैं मंगती होगी। मंगती की बात कोनी, तू उल्टी बात ना सोचे, तू तेरे आले खिस्से डाओगी ना, वहाँ फेर उछल के खड़ी हो जाएगी। बात बता, के यो नया ढूंढ के लाण लाग रहा है के? इसे ना दोबारा बनावां। तो भाभी ना दियो, मैं तो कोनी लेनी। ठीक है, फिर क्यों बोला बीच में? जा तू अपना काम कर, हम आपे कर लेंगे, हमने सारा बेरा है। यही टाट तो। तू नहीं, तेरा अपना अगला घर संभाल लिए, ठीक सै। ओए, आपे संभाल ली, तन्ने के दिक्कत है? तो उरे क्यों चौधर पाड़े यार? उरे म्हारा हक सै, हम बोलांगे, जैसा काम करांगे। हाय, हक तो इनका भी सै, या भी न्यू राजी हो रही सै, चौखट लागेगी नई, तोता बंधाई नेक मिलेगा। छोरियां नै दियोड़ा दान किते कम ना होया करे। अच्छा, ते दे दियो नी, फिर क्यों डरदी हांडै तू? तो मैं कद हांडूं डरदी? मैं तो अच्छा बड़ा दे दूं, कोई देण दे जिब ना। मन्ने तो दिखगी, ये ईंट न्यू ए जांगी। अरे क्यां तै जांगी नी वे? और के बता, पहले ढंग से बोल पड़े। और लड़ाई में चलना करी पहले ही। ए, जा, नीचे जा तू। खामखां बीच में आगी पाछे पौण ने। चल, लगा दे ईंट। ले पकड़ाऊं। ईंट लगाण तै के बेबे चौखट लागेगी, या छात भी तारनी पड़ेगी। तारां तो गेड़ा किम जगह कर ले, फट्टे फाटे ठा के ने। ये कूलर ठा के नी धर दे। होगी। देख, कितनी सुथरी लागै अंगूठी। मैं तो टूम खोगी, कित्ते भी नहीं पाई। हाथ भी सुथरे लागते हैं। ए, अंगूठी पहर री, तन्ने शर्म नहीं आई? काढ मेरी चोरटी किते की। भाभी, के हो गया? क्या हो गया? क्यां चुराई मेरी गुट्ठी तने? चुराई? मन्ने चुराई कोनी, या तो उड़े बेड पे धरी थी। बेड पे ना धरी थी, झूठ मत ना बोल। अलमारी में तै काढ के लाई है ना? हैं? क्यां तै काढ के लाई है? भाभी, सच्ची कहूँ, भगवान की कसम, फूलां धोरे धरी थी बेड पे। तो या किस पे धरी है? तन्ने ये पाट गई क्यों? ये थी तन्ने, आज कर दिया तन्ने, हैं? 1 घंटा हो गया मन्ने पूछती ने, जबकि तन्ने बताई क्यों ना अक मैं पहर रही हूँ गुट्ठी, हैं? बेशरम की। मारेगी कैसे? खड़ी हो। मारूंगी क्यां तै कोनी, चोरी करेगी घर में, मारूंगी भी नहीं मन्ने। क्यां तै, के चोरी कर ली? गुट्ठी चोरी करी थी मेरी या। गुट्ठी? कड़े सै? दे आ री। तो तेरे हाथ में सै तो। तो इसके हाथ में तै काढ़ के पहरी है मन्ने। तो मन्ने के बेरा बेबे, तन्ने इसके हाथ में तै काढ़ के पहरी है। ले, पाट्या तन्ने बेरा। बावली हो रही है। शर्म तो कोनी होगी दिखा? क्या नाम की शर्म करूं मैं? जब तन्ने न्यू कोनी दिखता छोरी चोरटी है, तो इसकी मेर लेण लाग रही। मेरी छोरी नै आज ताईं है ना 1 रुपया भी ना ठाया, अर तै गुट्ठी की बात करे है। अरे ठा राखी थी, बूझ अपनी बुआ तै। एक तो सोधी माँ आ जा। क्या नाम की सोधी माँ जाऊं? बहुत सहन कर ली। बेबे, तन्ने शर्म कोनी आई? कोनी आई। है या? हाँ तो कैड बड़ी है, तो गलत काम करे तो बड़ी हो चाहे छोटी हो। अच्छा, फिर उसका मार देगी तू दर्दनी? मार दूंगी, हाथ कोनी, तू बोले तो तेरे नहीं मार दूंगी। अच्छा, मेरे मारण की तेरी पावर कोनी, ठीक सै नी? मैं न्यू कहूं तू चुप हो जा, कई बार चली मेरे हाथां नीचे तै। तू चुप रह। सारे नै मुंह में मत घाल। क्या तो कोन घालूं? ये आगी छोरी के ऊपर बात है, ये कोई बर्दाश्त ना करे। हाँ तो मत करो बर्दाश्त, किसने कही है मन्ने ते तम बर्दाश्त करो, लिकड़ जाओ आड़े तै। चुप हो जा एक बार। हाय, तन्ने गुट्ठी चोरी थी? मन्ने ना चोरी, वा धरी थी, मैं सफाई करूँ थी जब पाई थी मन्ने। देख ले, झूठी रांड किते की, बेशरम, शर्म कोनी आंदी। अरे छापा तो था ही था, चोरी और लागी करणी आ। मन्ने या नाटै है नी, तो चोरी कोनी करी, मन्ने विश्वास है छोरी पर। तन्ने तो के बेरा क्यां पे विश्वास है, तेरी क्यूकर मान ल्यूं मैं? मेरी तो मेरे ऊपर बात आवे। ठीक। काल नै या गुट्ठी पहर के बटेऊ लेण आ जाए, या चली जाए गुट्ठी पहरी पहरी, गुट्ठी गई ना सासरे इसके, नाम किसका आवे? रेखा के हाथ में सत्ता थी, उसने गुट्ठी चोरी कर दी। इब न्यू बता, तन्ने मिल गई नी, बात खत्म कर दे इब। न्यू क्यूकर खत्म कर दे? इस बात का तो तोड़ा होना चाहिए, ये किमे बात थोड़ी ना सै। खत्म ना करे, या इसका सिर पे मशीन धर के जूस काढ़ेगी अर पीवेगी, जिद इसका कालजे में ठंडक पड़ेगी, इतना ना पड़े। मेरे कालजे में तो ठंडक ना पड़े, जब तक या इस घर में रहेगी। इसका बैग ठवा कर ना भजा दे आड़े तै, ना इस ढूंढ ना पड़ेगी या। हाय, न्यू बता, तन्ने अंगूठी चोरी करी थी? साची बता दिए। मैं साची कहूँ, मन्ने चोरी ना करी, वो उड़ै धरी थी अर मन्ने पहर ली, मन्ने सोची मेरी हो जाएगी, मन्ने के बेरा या कलियारी मेरे सिर पे चढ़ेगी। देख ले कितनी नीत खराब, जै तन्ने पहरनी थी तो पूछ के ले लेंदी, वा के नाटै थी। मन्ने बेरा तो ना था किसकी है। हाँ, नीरा पूरी नी, उसका खोट कोनी, खोट तो थारे में भी है सारा। ठीक सै बेटी, माँ में भी हो गया और बेटी में भी हो गया, थम ही सही सो और हम ही गलत सां। चल तेरे बाबू धोरै। ले, समझावै तो समझै नी कोई। मन्ने के कहो तो करे जाओ मन मां जोशी। के रो, न्यू रोज की बर्दाश्त कोनी करी जा। खड़े हो ले नै, सांप खाई सुत्या सा। पाणी सिर पर का जा लिया सै, ये बर्दाश्त ना होवे। ये फिर के हो गया? ये के हो गया? गुट्ठी पड़ी थी किते बैठ के सिराणे, ये छोरी ने लेके आंगली में घाल ली, न्यू कसर ले ले, चोरी कर ली। चोरी ने कैसे ना मेल काट ली उसकी। सिर लाया यो और ऊपर तै मारी, कै मुट्ठी हड्डी सै। मारी भी? हाँ, करके तेरी औलाद, तेरी औलाद ने कट्ठी करके एक कर लाख रहू नहीं गया सीर में, न्यारा हो जा अपना। सही कह सै, न्यारे होवांगे, इतना धंधा फूका ना, इतना में तो आप ही न्यारे बैठ के भी खा सकां सां। बाबू, थम मेरे खातिर इस ढूंढ नै ना पाड़ो, मैं तो मामा के चली जांगी। मामा के क्यों चली जागी? क्या मर गए? और के करूं माँ, रोज की रोज यो कलेश है। क्यों और आ गया? मेरी बात सुन ले रे, हम ही छिक लिए सां, यो ढूंढ न्यू कोन चालै, न्यारे होवांगे हम ही। हाँ तो हो जाओ फिर, 10 दिन में जान पड़ जाएगी, दाल चीनी का बाकी सै। अच्छा, इब तो इतना ही बताया करती थी, कहा ना? और? सारी उम्र होगी तेरे पंजा के तले दबी ने, अरे इब ना दबया जा। ना दबया जा तो हो ले न्यारी, मैं कद कहूँ तन्ने। जिस दिन तू इस घर में आई ना, उस दिन ते कहते तन्ने पंजे मारे घेटी के ऊपर, अर यो दिन आ गया। इब समझ में आ गई माँ तेरे? आ गई मेरे तो। बस फिर ठीक सै तो। हमने रहना सै हमारे सिर में तो बता दियो, और ना रहना सै तो वा बता दियो। हम तो थारे गेल रहवांगे। बस तो फिर। अरे एक बात बताओ, उसका गेल रहा है, उसका गेल रहा है। हाँ बे माँ, इस घर में कै जणे हैं इसे? वो एक तो नौकरी पे जा रहा है। अरे चार जणे, पांच जणे सां आपां सारे, या छोरी तो कल जावेगी या के उरे रहेगी, और थारा आपस में बांगड़ बाजे। तेरी भाभी ने पूछी या बात है, या तन्ने सचाड़े पीढ़ा घाल के बैठ गई, या ना सरकै कित्ते भी। घर का पाणी पाणी, नजारा क्या जाणे, तने बेरा सै के किसे ने कोन बख्शा, सीध में आओ उसे का जूत गेली बात करे। इब न्यू कसम मेरी गुट्ठी काढ़ ली। अरे या उड़े गुट्ठी का नाम लगा दिया, या तो हमेल की का देर क्यूकर पाला पाड़े रे छोरी भाई। देख बाबू, मैं तो न्यारा होने का पक्ष में हूँ कोनी, बढ़िया ढूंढ चाल रहा है, मत ना पाड़ो इसने। मेरा सिर तै सारी उम्र काट दी गुलामी पणे में, गुलाम ही रहेगा। न्यू ए गुलाम कोन्या बनते, गुलामी करवाण खातर धन फूकणा पड़े है। सब क्यां ने खा गे तम मूधे पड़ के, शर्म नहीं आंदी तमने? अपना ठाओ झोला और न्यारे हो लो। जा यह बात सै ना, तो मेरी बात सुन ले स्याणी, अपने भांडे दरवाजे में धर ले, आप इसमें रहांगे। ठीक सै फिर, धर लूंगी, के जोर पड़ा है मेरे? क्या का ठीक सै? क्या तै? बाबू ने कहा क्यूकर न्यू तैयार हो ली, समझा किमे माँ, न्यू थोड़ी बात बण्या करे। के समझाऊं, कोन्या माने। अरे बाबू ने के समझाओगा, तन्ने बहू वाली बात कोन दिखे के? या तो इसी चौधर दिखावै सै, जाणे के इससे गाय पाछे घर चाल सी हो। अरे हाँ। हमने जाम की ओड ओड करे, जिद के या पढ़ा की जांदी हमने, घर तो जिद भी बसाया था। हाँ तो बसा ल्यो घर, घर बसाण ने कोई कोन नाटता, पर आज तई के जो कागज धरे हैं ना मेरे धोरे खर्चे के, वा लिस्ट और लेके आऊं हूँ, उनका हिसाब कर दियो, वे रुपये तमने देणे पड़ेंगे, कर्जा सिर सै थारे। बेटी, तेरा कर्जा म्हारे पे कोनी पाटे। बाबू, एक बात बताऊं तेरे ती, नू अच्छा कोना लागे। थाम बुढ़ापा में अपने बर्तन भांडे न्यारे धरोगे, न्यारा चूल्हा जलाओगे, या लोग दुनिया हमने जीण कोना दे। मेरी बात सुने, मेरे तै या गुलामी कोनी उठे। अरे बीड़ी के भी नी, टोटके तोड़ तोड़ की देगी, ले बाबू ये पी ले। अर जे इतनी दुनिया की शर्म आवे सै ना, तो तू मेरे सीर आ जा। देश कह देगा भाई, भाई भाई न्यारे हुए सैं, जमा बेइज्जती कोनी, जे इज्जत राखनी आवे सै तो। सही बात है, आपां भी गेल न्यारे हो जांगे। ठीक सै भाभी, इसकी गेल्यां भी तेरा रोज सट्टा बाजार है, हम तो न्यारे हो जावांगे। हाँ हाँ, शौक तै न्यारे हो, मन्ने कोई दिक्कत कोनी। पर म्हारा तेरी वा लिस्ट, कर देंगे तेरा हिसाब। क्यां की लिस्ट है? हो रही सै लिस्ट। न्यू क्यूकर हो रही सै? इतना कर्जा सै, न्यू कोनी लेके जाण दूं। अच्छा, आप आले पीसे गिणा दिए, न्यू तो मैं ही टाबरपण में थारे सारे खर्चे काढ काढ के ल्याण लाग गया था, इस तै पाटेंगे सही। अरे तू आ जा ना, पड़ी रह गया पे, बता देगी उसने। जा, भांडे बांट लो जाके।